अथ गंगास्तोत्र। ओम नमः शिवायै गंगायै शिवदायै नमो नमः। नमस्ते विष्णुरूपिण्यै ब्रह्ममूर्त्यै नमोस्तुते। नमस्ते रुद्ररूपिण्यै शांकर्यै ते नमो नमः। सर्वदेवस्वरूपिण्यै नमो भेषजमूर्तये। सर्वस्य सर्वव्याधीनां विश्वश्रेष्ठ्यै नमोस्तुते। रथाश्नुजङ्गं सम्भूत विषहन्त्र्यै नमोस्तुते। संसारविषनाशिन्यै जीवनायै नमोस्तुते। तापत्रितयसंहर्त्यै प्राणेश्यै ते नमो नमः। शान्तिसन्तानकारिण्यै नमस्ते शुद्धमूर्तये। सर्वसंशुद्धिकारिण्यै नमः पापारिमूर्तये। भुक्तिमुक्तिप्रदायिन्यै भद्रदायै नमो नमः। भोगोपभोगदायिन्यै भोगवत्यै नमोस्तुते। मन्दाकिन्यै नमस्तेस्तु स्वर्गदायै नमो नमः। नमस्त्रैलोक्यभूषायै त्रिपथायै नमो नमः। नमस्ते शुक्लसंस्थायै क्षमावत्यै नमो नमः। त्रिहुतासनसंस्थायै तेजोवत्यै नमो नमः। नन्दायै लिङ्गधारिण्यै क्षुधाधारात्मने नमः। नमस्ते विश्वमुख्यायै रेवत्यै ते नमो नमः। बृहत्यै ते नमस्तेस्तु लोकधात्यै नमोस्तुते। नमस्ते विश्वमित्रायै नन्दिन्यै ते नमो नमः। पृथिव्यै शिवामृतायै च सुवृषायै नमो नमः। परापरसदाढ्यायै तारायै ते नमो नमः। पाशजालनिकृन्तिन्यै अभिनयै नमोस्तुते। शान्तायै च वरिष्ठायै वरदायै नमो नमः। उग्रायै सुखजज्ञै च सञ्जीवन्यै नमोस्तुते। ब्रह्मेशायै ब्रह्मदायै दुरितज्ञै नमो नमः। प्रणतार्तिप्रभञ्जिन्यै जगमात्रे नमोस्तुते। सर्वापदप्रतिपक्षायै मङ्गलायै नमो नमः। शरणागतदीनार्थ परित्राणपरायणे सर्वस्यातिहरे देवी नारायणि नमोस्तुते। निर्लेपायै दुर्गहन्त्र्यै दक्षायै ते नमो नमः। परापरपरायै च गङ्गे निर्वाणदायिनि। गङ्गे मामाग्रतो भूया गङ्गे मे तिष्ठ पृष्ठतः। गङ्गे मे पार्श्वयोरेधि गङ्गे त्वयस्तु मे स्थितिः। आदौ त्वमन्ते मध्ये च सर्वं त्वाङ्गाङ्गते शिवे। त्वमेव मूलप्रकृतिस्त्वं पुमान् पर एव हि। गङ्गे त्वं परमात्मा च शिवस्तुभ्यं नमः शिवे।